जमाने को दीवाना कहता है। एक दूजे से जुड़ जाए, आ हम दोनों उड़ जाए, जैसे संग पतंग और डोर। पैरों में बंधन है, पैरों में बंधन है, पायल ने मचाया शोर, सब दरवाजे হয়ে গেছে আমাদের তালের পিঠা ভাজা। এখন আমার ছেলেরা খাবে, রিভিউ দিবে কেমন হয়েছে। आए चोर। तोड़ दे सारे গরম নেই? तोड़ दे सारे কেমন হয়েছে? অনেক বড় पायल का शोर। ভালো হয়েছে? दिल के सब दरवाजे खोल, दिल के सब दरवाजे खोल, देखो आए आए चोर। গায়ে আমার ছেলে দুটো করে লাইক দিয়েছে। গায়ে আপনারাও বানিয়ে খেয়ে দেখবেন এইভাবে তালের পিঠা। अरे देखो आए आए चोर। আমার কোনটা ছিল